छत्तीसगढ़ म लइका मन आंदोलित होत हे, अपन आप म बड़े प्रश्न। छत्तीसगढ़ म अइसना का नौबत आ गे कि स्कूल के लइका मन ल सड़क म आए परत हे? अरे, गुरुजी के भर्ती नइ करही त लइका मन करही का? लेकिन अब विरोध के लोकतांत्रिक अधिकार भी छिना। ये लोकतंत्र म जनता के अधिकार हे कि ओहा अपन कति ले विरोध प्रदर्शन कर सकय। लइका मन कैसे अपन हक के खातिर स्पेशल। जब गुरुजी नइ भेजही त लइका स्कूल म बइठ के करही का? तेकर ले बढ़िया तुंहर ऑफिस म आके प्रदर्शन करत हे। अब तक अगर तुमन सीजी बॉक्स चैनल सब्सक्राइब नइ करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे अउ सबले पहिली तुमन ला नोटिफिकेशन मिलथे। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम हे देवेश तिवारी। छत्तीसगढ़ म अइसे लागत हे कि आंदोलन तिहार चलत हे। अलग-अलग जिला ले तस्वीर निकल के सामने आथे, जेमा लइका मन "गुरुजी दो, गुरुजी दो" कहिके सड़क म बइठे-बइठे हे। सरकार ह अभी से एक महीना पहिली जब युक्ति-युक्तिकरण करत रहिसे, एती के गुरुजी ल ओती मेलत रहिसे, ओती के गुरुजी ल देती मेलत रहिसे, कुछ अच्छा भी काम करे रहिसे, जेमा एक्सेस गुरुजी कोनो स्कूल म हवय, त आने स्कूल म जेमा कम गुरुजी हे, तेमा समायोजित कर दे गिस। लेकिन बताए अइसे गिस, इससे फला फायदा होगा, इससे ये हो जाएगा, इससे तस्वीर बदल जाएगा, नवा शिक्षा नीति, ये नीति, आठ का पॉलिसी, दुनिया जहान के ज्ञान देहे के बाद अइसे सरकार हमन ला महसूस कराइस कि अब एदे शिक्षा व्यवस्था पूरा चाक चौबंद होने वाला करके। फेर काबर लइका मन प्रदर्शन करत हे? ये प्रश्न हवय। छोटे-छोटे लइका मन, तुमन देखिहा, स्कूल ड्रेस पहिने रथे, आंदोलन के मतलब नइ जाने वो लइका मन। लेकिन गुरुजी नइ त लइका मन करय का? स्कूल म तो कम से कम पढ़ाई होतिस, गुरुजी रहतिस त। नइ पढ़ाई होथे, तेकर से सड़क म हवय, जिला शिक्षा अधिकारी कार्यालय म हवय। सुरता होही, सरकार बनते साथ एक झन लइका मन गे रहिन हे, त फफक फफक के एक झन लइका रोवत रहिसे पुराना समय म, अउ कहत रहिसे, "हम लोग गए थे तो साहब हमको बोले," अइसे कहिके पूरा बताए ओमन। ओ जोन समाचार रहिसे, ते सरकार के आंख के किरकिरी बन गे रहिसे। अब सरकार नवा फार्मूला निकाले हे। पहले लइका मन के आंदोलन होत तेकर तस्वीर मन ला देख लेवा भाई तुमन मन भर। पूरी करो। तो पसमांदा के लइका मन कैसे अपन हक के खातिर स्पेशल टीचर के मांग खातिर कैसे रोड म बइठे, अइसने हर गांव के लइका मन ह काम करत ताकि टीचर में। अब सरकार नवा फार्मूला निकाले हे। सरकार कहत हे कि अगर कोनो लइका अपन स्कूल ले बाहिर सड़क म, जिला शिक्षा अधिकारी कार्यालय म, ब्लॉक एजुकेशन ऑफिसर के ऑफिस म आंदोलन करत, बाइट देत, भीड़ म इकट्ठा होत दिखही, ये चिट्ठी ल देखा, ओमा लिखाय साफ-साफ, त ओ स्कूल के प्रिंसिपल के खिलाफ कार्रवाई करे जाही। माने डेमोक्रेसी के जोन मूल हे, अपन बात ला रखे के अधिकार, आंदोलन करे के अधिकार, शांतिप्रिय विरोध करे के अधिकार, सरकार के कोई फैसला से असहमत होए के अधिकार, ये चिट्ठी ह ओ अधिकार मन ऊपर ओला जिबरात हे एक तरह से कहे जाए त, कि क्या डेमोक्रेसी हो तुम? हमारा मन, मैं अधिकारी, मेरा कलम डेमोक्रेसी। ओतके कन मेहनत जतका वो चिट्ठी बनवाए म करत हे डीईओ मन, ओतके कन मेहनत अगर वो लइका मन के व्यवस्था बर कर दें, त कतका अच्छा हो जाही। अउ धन्य हे सरकार, 57,000 गुरुजी भर्ती करबो कहत रहिन हे। घोषणा पत्र में साफ-साफ लिखा हे। अउ मैं तो अभी भी मोर करा कोनो पूछथे त मैं कथंव कि दुनिया एती ले ओती हो सकत हे, लेकिन जेन गारंटी हमर देश के प्रधानमंत्री मोदी जी देहे हे, ओ फैसला कभू नइ बदल सकय। पत्थर के लकीर ओ फैसला ह। ए पइत मोदी के गारंटी में लिखा हे ओहा, 57,000 गुरुजी के भर्ती कहिके। अब कतको युक्ति-युक्तिकरण कहिके रस्ता निकाले के प्रयास होत हे कि कम भर्ती करे पड़े, लेकिन भाई देश के प्रधानमंत्री, ऊपर से वो आदमी झूठ-ऊठ के बोला नइ हे, सत्य बोलथे हमेशा हमर प्रधानमंत्री ह, तो ओकर बात झूठा कोई कैसे साबित कर सकत हे? भर्ती तो करे जो पड़ी 57,000 के, 5,000 के घोषणा करे हे, कब होही अता पता नहीं, विज्ञापन के अता पता नहीं। लइका मन कोचिंग में जाके बइठे हे, दाई ददा मन देखत हे कि अरे हमर लइका रे कोचिंग जात हे, गुरुजी भर्ती कब आही, कब आही, कब आही करके। अतका तीन पांच तिया फांदा करे के बाद भी स्कूल में गुरुजी के कमी बांचेच हे अभी ले। ये युक्ति-युक्तिकरण करे के बाद एकर मतलब ये हे कि लइका मन ला जरूरत हे, ओमन ला आंदोलन करे से रोक के कोई फायदा नहीं हे। ओमन ला गुरुजी के जरूरत हे, तो गुरुजी के भर्ती करे परही। त एकरे सेती अलग-अलग, अलग जगह ले आंदोलन के तस्वीर निकल के सामने आथे। अउ डीओ मन टेंशन में हे कि मोर इस जगह में होही अउ मीडिया में कभू देखा दिही एला, त फेर एमा प्रश्न चिन्ह खड़े होही, फेर सरकार मोला जंगाही, मोला डीओ पद ले मत हटा दे। उहू बपरा के अपन दुख हे। सरकारी सिस्टम ल जब तुमन समझिहा, अलगे दुनिया हे ओहा। हर आदमी मैं बाँच जाँव वाला मोड बरत हे, नीचे से लेके ऊपर तक। वही मैं बाँच जाँव ह जो हे, न नवाचार करे दे, न नवा प्रयोग करे दे, अउ जेन काम ठीक चलथे, तेहू ल नहीं होए दे। काबर सब बाँचना चाहत हे अउ सब उहू चाहत हे अपन कति झोंकना। तेकरे सेती शिक्षा व्यवस्था के बुरा हाल होके राखे हे। 57,000 भर्ती के करत ले कतका दिन लागही, सोचा तो। अभी भर्ती निकलथे, तहाँ फेर विज्ञापन निकलही, विज्ञापन ला लेकर के लइका मन सबले शुरू देखा, आंदोलन शुरुआत कइसे होथे, मतलब कोनो भर्ती के सबसे पहली डीएड बीएड संघ ह तूता म धरना दिही, सड़क म उतरही, भीख मांगही, डंडा शरण करही, पोस्ट निकाला करके। एह प्रक्रिया में शामिल हो गए आजकल। पहले नहीं रहिसे, पहले विज्ञापन डायरेक्ट निकलत रहिसे, अब ये प्रक्रिया में शामिल हो गए हे। वो करे पड़ही। अब वो हो गए, तहाँ फिर लइका मन शांत होके परीक्षा के तैयारी में भिड़ जाथे, कोचिंग ज्वाइन करथे, किताब खरीदथे। अब कोचिंग चलत हे, चलत हे, चलत हे, अगोरत हे, अगोरत हे, अगोरत हे, कई साल बीत जाथे, तेकर बाद घोषणा हो रहिथे करबो, कौन दिन वैकेंसी निकलथे, नहीं बताए रहे। अब वैकेंसी निकलथे, वैकेंसी निकल गे, अब परीक्षा देवाही, अब रिजल्ट को जारी करो, जारी करो, जारी करो कहिके लइका मन फेर आंदोलन करथे, तब जाके रिजल्ट जारी होथे। अब रिजल्ट जारी हो गे, त नियुक्ति दो, नियुक्ति दो, नियुक्ति दो कहिके फेर आंदोलन करथे, तब जाके नियुक्ति मिलथे। अब नियुक्ति हो गे, त वेटिंग क्लियर करो, वेटिंग क्लियर करो, वेटिंग क्लियर करो। माने चार महत्वपूर्ण, जइसे नरक में जाए के बाद बैतरणी नदी ल पार करे पड़थे ना, त इसने चार महत्वपूर्ण चरण, जेमा ओमन के पसीना निकलथे, पैसा लगथे, जस लगथे, फिर कोनो हाईकोर्ट में चल दिस, तेला ओ जवाब देना। अतका कन दुख हे एक ठन भर्ती ल पूरा करवाना कि तुमन समझ नहीं सका। जेन चीज पहले शामिल नहीं रहिसे, भर्ती निकलवाए बर आंदोलन, तेहू आजकल होत हे। त सोचा कि अगर जब अतका लंबा लंबा प्रोसेस रथे, त सरकारों ल ए बात ध्यान देना चाहिए कि ठग के, भुलवार के लइका मन झन राखे, निकालना हे त निकाले। एकर पहली सरकार में पीएससी घोटाला देखे रहेन, सीट मन ला बेच दे रहिन हे। ओकर पहिलियो के सरकार में पीएससी घोटाला देखे रहेन, लेकिन ओमन दाल में नमक डारत रहिन हे। अउ एकर ले पहली वाला सरकार ह नमक के दाल रांध दिस, तेकर सेती चांट के गइन अउ जेल में हवय सबके सब अभी पीएससी घोटालेबाज मन। लेकिन ये सरकार अगर पारदर्शिता चाहत हे, त पारदर्शिता करे न दादा, लेकिन समय में करे पारदर्शिता ला, जल्दी भर्ती निकाले। लइका मन के एक बैच, एक उमर, सब नाहकत रथे, ओमन जॉब के उम्मीद हे। लइका गुरुजी मांगत हे अउ बेरोजगार गुरुजी ह पोस्ट मांगत हे। अतके ल तो पूरा करना हे, अतके ल जोरना हे, काम हो गे। अब वित्तीय प्रबंधन तो बाढ़तेच हे, छत्तीसगढ़ लगातार बजट हमर बाढ़त हे। फ्री स्कीम जेन चलत हे, तेहू ल महतारी मन आजकल कहत हे कि फ्री स्कीम ल भले बंद कर ददा, ले सड़क ल बनवा दे, फ्री स्कीम ल भले बंद कर ददा, लेकिन लइका ल गुरुजी दे दे, लइका ल नौकरी के अवसर निकाल ओकर बर कहिके। काबर बड़े पैसा तो फ्री के खर्चा करे में चल देथे। तो मैं जो कहत हंव, तेकर विचार करा। तुमन ल सीजी बॉस के समाचार कइसे लागथे, तेला कमेंट बॉक्स में आके बतावा। तुंहर कोई प्रश्न हे, तेहू ल पूछा। तुमन जौन प्रश्न हमर से व्यक्तिगत पूछना चाहत हा, तेहू ल पूछ लेवा, ताकि हमन जब आगे चल के प्रोग्राम के सेगमेंट बनाबो, तेमा वो सब उत्तर मन शामिल रही। काबर हमरो जवाबदेही हे तुंहर प्रति, हमन एक तरफा बोल के चल देथन, तुमन कुछु कहत हा, तेकरो उत्तर देना हे ना हमन ला। लेकिन वो जेन बकथे बुकाथे ना, लंद फंद लिखथे, ओही भर इग्नोर होथे, बाकी सबके कमेंट ह पढ़े जाथे, ओकर ऊपर विचार करे जाथे, अउ वो समाचार ला लेकर के एक नया वीडियो बनाए के हमन प्रयास करथन। जोहार।